ఆరోగ్యాన్ని మించిన అదృష్టం మరొకటి లేదు. మనిషి శత్రువులతో పోరాడి గెలవగలడు కానీ ఆరోగ్యంతో గెలవలేడు. ఎంత సంపాదన సంపాదించినా ఆరోగ్యం బాలేకపోతే అదంతా వృధా అయిపోతుంది కదా! అదే కారణంతో ఒక వ్యక్తి ఆరోగ్య సంరక్షకుణ్ణి మనం డాక్టర్ అంటాం. ధన్వంతరి రోగ నివారణ రూపంలో వచ్చింది. ఇది మన జీవితంలో చాలా ముఖ్యమైనది. మహావిష్ణువు దేవతల రోగాలను నయం చేసేందుకు ధన్వంతరి రూపంలో అవతరించినట్లు చెబుతారు. ఇది ఆరోగ్యం మెరుగుపడటానికి శ్రీహరి స్మృతి చాలా ముఖ్యం. అనారోగ్య సమస్యలను దూరం చేసుకోవాలని, ముఖ్యంగా మానసిక ఒత్తిళ్లను తగ్గించుకోవాలని మహావిష్ణువు చెప్పిన ఈ ధన్వంతరి మంత్రాన్ని జపించడం ద్వారా అనారోగ్య సమస్యలు తొలగిపోయి ఆరోగ్యం కుదుట పడుతుందని చెప్తున్నారు. ఈ మంత్రాన్ని పఠించడం వల్ల లేదా వినడం వల్ల మన శరీరంతో పాటు మానసికంగా కూడా చుట్టూ ఉన్న సానుకూల అంశాలు పెరుగుతాయి. రోజు జపించడం లేదా వినడం వల్ల అనారోగ్య సమస్యలు తొలగిపోయి ఆరోగ్యం మెరుగుపడుతుంది. ఎలాంటి వైద్యానికైనా నయం కాని సందర్భాలున్న టైంలో ఈ ధన్వంతరి మంత్రం ద్వారా మెరుగుపడ్డ అవకాశాలు చాలా ఎక్కువ. శంఖం చక్రం జలౌకం దదధామృతఘటం చారుదోర్భిశ్చతుర్భిః సూక్ష్మస్వచ్ఛాతి హృద్యాంశుక పరివిలాసన్మౌలిమంబోజనేత్రం కాలాంబోధ్వోజ్వాలంగం కటతటి విలాసచ్చారు పీతాంబరాఢ్యం వందే ధన్వంతరిం తం నిఖిల గదవన ప్రౌఢధావాగ్నిలీలం. అచ్యుతానంద గోవింద విష్ణు నారాయణామృత రోగాన్మే నాశయాశేషనాశో ధన్వంతరే హరే. ఆరోగ్యం దీర్ఘమాయుష్యం బలం తేజోధియం శ్రియం స్వభక్తేభ్యోనుగృహ్ణాంతం వందే ధన్వంతరిం హరిం. శంఖం చక్రం జలౌకం దదధామృతఘటం చారుదోర్భిశ్చతుర్భిః సూక్ష్మస్వచ్ఛాతి హృద్యాంశుక పరివిలాసన్మౌలిమంబోజనేత్రం కాలాంబోధ్వోజ్వాలంగం కటతటి విలాసచ్చారు పీతాంబరాఢ్యం వందే ధన్వంతరిం తం నిఖిల గదవన ప్రౌఢధావాగ్నిలీలం. అచ్యుతానంద గోవింద విష్ణు నారాయణామృత రోగాన్మే నాశయాశేషనాశో ధన్వంతరే హరే. ఆరోగ్యం దీర్ఘమాయుష్యం బలం తేజోధియం శ్రియం స్వభక్తేభ్యోనుగృహ్ణాంతం వందే ధన్వంతరిం హరిం. శంఖం చక్రం జలౌకం దదధామృతఘటం చారుదోర్భిశ్చతుర్భిః సూక్ష్మస్వచ్ఛాతి హృద్యాంశుక పరివిలాసన్మౌలిమంబోజనేత్రం కాలాంబోధ్వోజ్వాలంగం కటతటి విలాసచ్చారు పీతాంబరాఢ్యం వందే ధన్వంతరిం తం నిఖిల గదవన ప్రౌఢధావాగ్నిలీలం. అచ్యుతానంద గోవింద విష్ణు నారాయణామృత రోగాన్మే నాశయాశేషనాశో ధన్వంతరే హరే. ఆరోగ్యం దీర్ఘమాయుష్యం బలం తేజోధియం శ్రియం స్వభక్తేభ్యోనుగృహ్ణాంతం వందే ధన్వంతరిం హరిం. శంఖం చక్రం జలౌకం దదధామృతఘటం చారుదోర్భిశ్చతుర్భిః సూక్ష్మస్వచ్ఛాతి హృద్యాంశుక పరివిలాసన్మౌలిమంబోజనేత్రం కాలాంబోధ్వోజ్వాలంగం కటతటి విలాసచ్చారు పీతాంబరాఢ్యం వందే ధన్వంతరిం తం నిఖిల గదవన ప్రౌఢధావాగ్నిలీలం. అచ్యుతానంద గోవింద విష్ణు నారాయణామృత రోగాన్మే నాశయాశేషనాశో ధన్వంతరే హరే. ఆరోగ్యం దీర్ఘమాయుష్యం బలం తేజోధియం శ్రియం స్వభక్తేభ్యోనుగృహ్ణాంతం వందే ధన్వంతరిం హరిం.
शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्
शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं झलौकं ददधामृतघटं
चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम् शङ्खं चक्रं जलौकं ददधामृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्मस्वच्चातिहृद्यांशुक परिविलासन्मौलिमम्बोजनेत्रं कालाम्बोध्वोज्ज्वालाङ्गं कटतटिविलासच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवनप्रौढधावाग्निलीलम् अच्युतानन्द गोविन्द विष्णो नारायणामृत रोगान्मे नाशयाशेषनाशो धन्वन्तरे हरे आरोग्यं दीर्घमायुष्यं बलं तेजोधियं श्रियं स्वभक्तेभ्योऽनुगृह्णान्तं वन्दे धन्वन्तरिं हरिम्